बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। अॼु असां पढ़ंदासीं वोल्वॉक्स। वोल्वॉक्स हिकु पॉलीफाइलेटिक ऑर्गेनिज़म आहे जेको बिलोंग कंदो आहे क्लोरोफाइट ग्रीन एल्गी जे जीनस सां। जीनस हिन वोल्वॉक्स जो जेको आहे उहो आहे ग्रीन एल्गी। सही आहे। असां जेको आहे सो पोयां टेक्ज़ोनॉमी पढ़ी आया आहियूं। टेक्ज़ोनॉमिक ऑर्गेनाइज़ेशन जेके लेवल ऑफ ऑर्गेनिज़म हुआ, सो हुन में असां टेक्ज़ोनॉमिक पढ़ी आयासीं, टेक्ज़ोनॉमिक ऑर्गेनाइज़ेशन। सो हुन में असां छा कंदा आहियूं, ऑर्गेनिज़म जी नेमिंग ऐं ग्रुपिंग कंदा आहियूं। सो हीअ जेको आहे ग्रुपिंग में जेको हिन जो जीनस आहे उहो आहे ग्रीन एल्गी, क्लोरोफाइट ग्रीन एल्गी। सो हिकिड़ो त स्पीशीज़ हूंदो आहे जेको स्मॉलेस्ट यूनिट ऑफ टेक्ज़ोनॉमिक ऑर्गेनाइज़ेशन जो स्मॉल यूनिट आहे, बट उन खां पोइ जेको हूंदो आहे जीनस हूंदो आहे। सो हिन वोल्वॉक्स ऑर्गेनिज़म जो जेको जीनस आहे उहो आहे क्लोरोफाइट ग्रीन एल्गी। सो मीन्स क्लोरोफाइट ग्रीन एल्गी जेको हिन जीनस आहे, सो हिनखे क्लोरोफाइट इन लाइ चवंदा आहियूं छो जो ही उहो ऑर्गेनिज़म आहे जंहिंमें क्लोरोफिल हूंदो आहे, ग्रीन पिगमेंट या ग्रीन मटीरियल हूंदो आहे। तंहिंजे करे हिनखे असां क्लोरोफाइट चवंदा आहियूं, जंहिंजे करे हिन जो कलर बि ग्रीन हूंदो आहे, साओ हूंदो आहे। ऐं हीअ उहो ऑर्गेनिज़म आहे जेको आहे पॉलीफाइलेटिक, मीन्स पॉली मीन्स मैनी, फाइलेटिक मीन्स एंसेस्टर्स। सही आहे। सो मीन्स हिन ऑर्गेनिज़म जा केतिरा ई पेरेंट्स आहिनि, एंसेस्टर्स आहिनि, केतिरा ई वालिदेन आहिनि। हीअ उहो ऑर्गेनिज़म आहे जेको एवोल्यूशन जे थ्रू पाण खे चेंज कंदो रहियो आहे। सही आहे। सो टेक्ज़ोनॉमी जी असां ॻाल्हि कईसीं त हिन जी जेका फैमिली आहे अकॉर्डिंग टू टेक्ज़ोनॉमी, हीअ जेको आहे फैमिली जेका हिन जी आहे उहा आहे वोल्वोकेसी। हीअ जेको वोल्वॉक्स आहे उहो बिलोंग कंदो आहे वोल्वोकेसी फैमिली सां। सही आहे। हीअ असल में हिन जी हिते टेक्ज़ोनॉमिकली जेको आहे क्लासिफिकेशन ॿुधाई वई आहे फस्ट लाइन में। सो इट फॉर्म्स स्फेरिकल कॉलोनीज़ of up to 50,000 cells। ही मीन्स उहो ऑर्गेनिज़म आहे जेको अलोन न रहंदो आहे, अकेलो न रहंदो आहे, कॉलोनी जी फॉर्म में रहंदो आहे। त केतिरा ई जेके आहिनि यूनिसेल्युलर वोल्वॉक्स जेके आहिनि उहे पाण में मिली करे हिकु कॉलोनी ठाहींदा आहिनि। सो वोल्वॉक्स जेको कॉलोनी ठाहींदो आहे उहा स्फेरिकल हूंदी आहे, गोल हूंदी आहे, बॉल टाइप हूंदी आहे। सही आहे। सो हीअ जेको कॉलोनी ठाहींदो आहे उहो तक़रीबन 50,000 सेल्स जी हूंदी आहे, मीन्स 50,000 जीवघरणनि ताईं हूंदी आहे। मतिलबु मैक्सिमम नंबर जेको यूनिसेल्युलर ऑर्गेनिज़म्स जो हूंदो आहे उहो 50,000 हूंदो आहे। सो हीअ जेको आहे ऑर्गेनिज़म रहंदो जेको आहे उहो फ्रेश वाटर हैबिटेट्स में रहंदो आहे, मीन्स केतिरनि ई क़िस्मनि जा फ्रेश वाटर जेके रहाइश हूंदियूं आहिनि हिन जी फ्रेश वाटर हैबिटेट्स में रहंदो आहे। ऐं हीअ जेको आहे फस्ट जेको आहे फाउंड कयो एंटोनी वैन लीeuwenhoek। हीअ जेको आहे सो दरियाफ़्त कंहिं कयो वोल्वॉक्स फस्ट जेको आहे पहिरियों दफ़ो रिपोर्ट कंहिं कयो, जेको साइंसदान हुनजो नालो एंटोनी वैन लीeuwenhoek 1700 ईस्वी में हुन दरियाफ़्त कयो। सो वोल्वॉक्स खे अॻु में एल्गी चवंदा हुआ, चयो वञिबो हुनखे। ऐं उहा एल्गी जेका आहे या वोल्वॉक्स हिकु कॉलोनी ठाहे करे गॾु रहंदा, मीन्स मैनी वोल्वॉक्स मीन्स केतिरा ई वोल्वॉक्स मिली करे गॾु रही हिकु कॉलोनी जी शिकिल में रहंदा आहिनि। सही आहे। मीन्स अकेलो वोल्वॉक्स न रहंदो आहे, कॉलोनी जी फॉर्म में रहंदो आहे। अगरि हिन जी स्ट्रक्चर जी ॻाल्हि कयूं त हिकु वोल्वॉक्स खे या मीन्स हिकु वोल्वॉक्स जो जेको हिकु सेल आहे, मीन्स हिकु यूनिसेल्युलर लाइव आहे, लिविंग आहे, उनखे जेके आहिनि 2 फ्लैजिला हूंदा आहिनि। फ्लैजिला हिकु ट्यूब लाइक स्ट्रक्चर हूंदी आहे, हेयर लाइक मीन्स हूंदी आहे जेका मूवमेंट में हेल्प कंदी आहे। सो ही फ्लैजिला प्लूरल लफ़्ज़ आहे जंहिंजो जमो सिंगुलर फ्लैजिलम आहे। सो फ्लैजिला बीट जेके आहिनि गॾु कंदा आहिनि, सभई फ्लैजिला मीन्स सभिनी सेलनि जा जेके फ्लैजिला आहिनि, सभई जेके कॉलोनी में सभु सेल आहिनि, सभु वोल्वॉक्स आहिनि, उहे बीट सभु गॾिजी कंदा आहिनि। अहिड़े नमूने सां कंदा आहिनि त जीअं जेको हिकु सॼी कॉलोनी जेका आहे वोल्वॉक्स जी उहा रोल करे, मीन्स गोल फिरे पाणीअ में। सही आहे। सॼी बॉडी जेका आहे पाणी में मूव करे हले।
सही आहे। वॉल्वॉक्स जेके सेल हूंदा आहिनि उन्हनि खे क्लोरोफिल हूंदो आहे, सही आहे, जेको ग्रीन पार्ट आहे, ऐं उन ई जे करे ग्रीन क्लोरोफिल जे करे ई हू पंहिंजो खाधो पाण ठाहींदा आहिनि फोटोसिंथेसिस जे प्रोसेस जे थ्रू, सही आहे। सो हीअ जेको आहे फोटोसिंथेटिक ऑर्गेनिज़म आहिनि, मीन्स उहे ऑर्गेनिज़म आहिनि, उहे जानदार आहिनि जंहिंमें फोटोसिंथेसिस जो अमल थींदो आहे, सही आहे। These photosynthesis organisms are an important part of many aquatic ecosystem. So हीअ जेके आहिनि ऑर्गेनिज़म जंहिंमें फोटोसिंथेसिस जो अमल थींदो आहे हू जेके आहिनि इकोसिस्टम लाइ बहुत माना इम्पोर्टेंट हूंदा आहिनि, अहम हूंदा आहिनि। एक्वेटिक इकोसिस्टम मीन्स उहे इकोसिस्टम जेके पाणीअ में हूंदा आहिनि। वॉल्वॉक्स जेके आहिनि हार्मफुल न हूंदा आहिनि इंसाननि लाइ। वॉल्वॉक्स आर नॉट हार्मफुल टू ह्यूमन्स लाइ मीन्स हार्मफुल न हूंदा आहिनि। छाजे करे? छो जो हू को बि जेको आहे सो टॉक्सिक सब्सटेंस मीन्स ज़हरीलो मादो ठाहींदा न आहिनि। सो ही हार्मफुल न हूंदा आहिनि इंसाननि लाइ, सही आहे। अगरि असां वॉल्वॉक्स जी स्ट्रक्चर जी ॻाल्हि करियूं त हीअ जेका सॼी आहे स्ट्रक्चर जेका आहे कॉलोनी जी आहे, बॉल लाइक जेका स्फेरिकल स्ट्रक्चर आहे सॼी कॉलोनी जी आहे। हेठां लिखियलु आहे वॉल्वॉक्स कॉलोनी। सो हिन में तव्हां अगरि मेनी सेल्स आहिनि, मेनी मीन्स सेल्स यूनिसेल्युलर वॉल्वॉक्स आहिनि जेके पाण में गॾु रहंदा आहिनि, कॉलोनी ठाहींदा आहिनि। सो इहो हिकु वॉल्वॉक्स जी कॉलोनी ॾेखारियल आहे। अगरि असां हिकु सेल जी ॻाल्हि करियूं, हीअ जेको आहे हिकु सेल आहे वॉल्वॉक्स जो, सो हिन में न्यूक्लियस आहे, क्लोरोप्लास्ट आहे, ऐं आई स्पॉट आहे, फ्लैजिला आहिनि, सही आहे। फ्लैजिला जेके हुनखे मूवमेंट कराईंदा आहिनि, ऐं सेल वॉल आहे जिलाटिनस, सही आहे। एंड नॉन रिप्रोडक्टिव सेल आहिनि मीन्स उहे सेल आहिनि जंहिंमें रिप्रोडक्शन जो अमल न थींदो आहे। ही जेके आहिनि सभु सेल अहिड़े नमूने सां गॾु टुगेदर आहिनि मीन्स गॾु आहिनि जो हिननि जा जेके फ्लैजिला आहिनि तव्हां ॾिसी सघो था सभिनी जा फ्लैजिला ॿ। सो इहे फ्लैजिला अहिड़े नमूने सां बीट कंदा आहिनि जो सॼी बॉडी जेका आहे वॉल्वॉक्स जी उहा रोल कंदी आहे, गोल हलंदी आहे वाटर में। सो इहे जेको आहे लास्ट टॉपिक आहे फस्ट चैप्टर जो। सो हाणे नेक्स्ट टॉपिक में असां चैप्टर नंबर 2 पढ़ंदासीं इंशाअल्लाह। अल्लाह हाफ़िज़।